हरिः ओम शन्नो देवीरभिष्टय आपो भवन्तु बीदये शञ्जोरविस्रवन्तु नः इदं विष्णुर्विजग्रमेत्रेधानि दधे पदम् समूढमस्य वाग्गुसुरे स्वाहा विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं दधानं गवां वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। सायंभूजनार्थे चरणकमलेभ्यो नमः। चन्दनं समर्पयामि त्वाङ्गन्धर्वा अखडौस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोखधे सोमो राजा विद्वान्यक्ष्मादमुच्यत। चन्दनं समर्पयामि चन्दनस्योपरि अक्षतां समर्पयामि अक्षन्नमी मदन्तैजवप्रिया अधूखत अस्तोगत स्वभानवो बिभ्रानविष्ठयामतीजोजान् विन्द्रते हरि। अक्षतां समर्पयामि हरिद्रादिसकलसौभाग्यमाङ्गलिकद्रव्याणि समर्पयामि कुलायिनि घृतवती बुरन्धिः स्योने सीदसदने पृथिव्याः अभित्वा रुद्रावसवो गृह्णन्त्विमा ब्रह्मबीभिः सौभगायाश्विनाध्वर्जूषा दयतामि हत्वा। ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि सेवन्तिका बकुलचम्बकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः